ऑफेंड नहीं के होके के आगे ही बता देता नहीं। आज बात कर जाओ बाल्ड टू बी, जैसे ब्राइट टू बी होला, हाफ बॉइल्ड, क्या बोला तूने? हाफ बॉइल्ड चंचीला जो उनकी भोजपुरी में कहे जाला, कह दिले बानी ऑफेंड नहीं के होके के, जस्ट कॉमेडी और थोड़ा सा सलाह हटे। अच्छा, तो उ लोग के हम कथी कहे के चाहता नहीं कि जितना पैसा उ लोग फोकटिया फोकटिया तेल में खर्चा करता है लोग, जौन बाल जा चुकल बा ओकरा खातिर, जेकर डिब्बा महंगा रहेला तेल से बेसी, और जौन खाली भरोसा देवेला, भीतर आत्मा के संतुष्टि मात्र देवेला, घसा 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 एक दिन जरूर आई, लेकिन 3-4 साल 5 साल 10 साल बुढ़ाई तक ले लगावला पर भी कुछ फर्क नहीं के पड़े वाला उ आदमी के ला। और जौन अपन केस बार बार देखत रहेला, इतने केस देखे के बाद हेंग आएगा पलटा पलटा के देखल जाए तो ए भैया हम भी टकलू हो गइल बानी का टाइप्स फील हो कि इवन हमनी के रजनीकांत सर भी